जब अपने हाथे बनावे के बाद काहे ना आदमी किस्म किस्म के बना के खाई। जब चटके मटक हमारा मन करता खाए के और ओकनी के देला पे ओकनी के जांगट टूट जाता कहते सन हमनी के ना बने हमनी के से मसाला ना पिसे तो हमनी सही नहीं तो हमनी सन तो मत करसन बुढ़िया अपने से बनाई अपने से खाई कतना बढ़िया भइल बिया एगो जा तनी निकालब एकदम झट मनी खाई केने पिसवा निकल बा प्लेटवा कहाँ बा कांच में निकाल के खाई यही में निकाली का दम भुजा गोइल तो बा तरसत ऐसन जानत ऐसन हो तो हमनी के ना बना के दे तो बुढ़िया ना खाई आई नहीं के जानत न तो बुढ़िया तो आतना चटक बना के कुआरे पे के सीखले हनी बनैले हनी कहले हनी तो आज ना बनाई खाइब आज इतना बूढ़ हम हो गनी के नहीं बारे है तले चिख तनी मसाला कैसन भइल बा कतना सुंदर भइल बा जीभिया लगा करैया चाट लेती काहे तू चाट तू देख के तरस काहे मम्मी जी तनिको अपना से तनी बुद्धि दिमाग नहीं है ना कावन ची बुद्धि जब आप कौन नंद लगा के रख में जबे कुछ बनता नीक बा चूल्हे पे उतार के लावा तनी खाए कहते बारू सब तो हमनी के तोरा के ना बना के देम ना करम त अपन ना खाई बनाई ना करे मतलब घर में जो दाल भात बनता खाई तो के मुर्गी मछली रोज रोज चाहिए आदमी कहां से ला के दिहन जी कतना बढ़िया लागता देखा ना कितना बढ़िया लगा था देखा कितना बढ़िया लगा था ये सब कह देला कनु आदमी पतो खराब हो जिन कि ना पतो ये ससुई के बोलत सन लेकिन गांव घर ससुई के जीभिया ना देखेला कि कितना बड़ा जीभ भइल बा गांव घर जानता तो जेकरा घरे नु दू को तीन को पतो बैसनु औ का करत हो तो बूढ़ बना के खाते काहे बूढ़ के मन कर बूढ़ के तो जब आदमी बूढ़ हो जाला तो ओकर बुद्धि नु लइका बराबर हो जाला जौन मन तौन मांग मांग के खाला तो उनके बना के देतो सन तो थोड़े नाम खैती अच्छा काहे ना जी जब रौर मन करी जौन मन करता तौन करी धरी जौन हमनी के मन करता तौन हमनी के करे का ना हमनी के घर में कोनो माथ मालिक नहीं खान हां पापा जरा जूठा खाई म ये सब नु हमनी के सिखाते नहीं कि हमनी के आगे चल के आ कुछ बनते त कराई में से निकाल निकाल खाई जा अपना मन के मौजी करिन जा बड़ा हमर सिखावल करत हो जा बड़ा हमर देखे और कोन बतिया हमर सिखावल नहीं को जा करत हां तो हो ना अभी कुछ डालाइल ना बुझाइल आदमी लेके खाए पिए लागल खाई ना भुजले बनी खा तनी मसा हल्दी डालले बनी ना जीरा मिर्च के पाउडर डालले बनी ना हां दादा आजकल आदमी एथी नु भइल बट नौका जमाना में बा मैं नौका जमाना में बनावता खाता का कोई देख के तरस हो तो हमरो मिल खाए के अरे चुप रही मम्मी जी बेटा का कमाई में ओखनी के मेहनत नहीं करा पैसा कमा तुम छिटकटा नहीं खसन कमात के जातनी देख के लेके आ जतानी देख करबे कर तो जेबे जले हम काहे करे जान जी हम काहे कर जोन मन करते तन करी खाई पी ऐस कर बोले वाला कोई घर में बा है नहीं ना त और का जता टुए तक काहे दोसर के कमाई खातनी दोसर के ना जी रखले बनी चार ओखन ओखनी कमाई खाता बा देखा लगा मुहवा पे जबानवा पे लगाम द ना तो झाक हुर दे हम बुझा गइल ई पपिनिए कहां ले आगुले रे सरक गुला कैसन बाप रे आहा कोई के तरसत नहीं खम हम ना खाइबे करम गोल लगा तनी भुजी आ माई हो अरे तनी ओकर कह द कि बीपी बढ़ल बटुए तनी दवाई बिरो करावा जकानी कचका नीमक पानी घोर के दिहल जाला कि का तो खिया देता उजे आलू तो का होई आलू ना खाइला ई कुल शुगर फुगर में हाँ अरे रुका भौजी हाँ चल ठीक बाटे माई आवत त फोन कर हनु तनी बतिया लेन त माई खिसिया जाई कि 2 दिन से बतियावत नहीं के बचियो चल ठीक है बटुए ठीक बा सब ठीक बा नु बाल बच्चा के बा हो चल ठीक है बा गो लगा तनी का हो मोटरी के माई का जी दीदी जी का करत हो दुआरा अपना लौकुल घ अरे का दुआरा पर लौकी जी ऐसा ही मर्दाना बैठा रहन जाता यहाँ के खिसिया आई ना काम धंधे पसिया आई ना तो बुझाता कि कनिया हो गेल बड़ू घर में से निकलते नहीं खुतू हूं ना जी ऐसन बात नहीं खे ऐसन बात कौनो नहीं खे ऐसा ही राते वहाँ घरे मार भइल तो हमरो के खेलवड़िया में 10 औरत ऐसन के करा घरे जान जाई अरे उ टूअर घरे
और टोल कतन टिकर घरे। अच्छा उ तो हमहू जानतनी। आ ये दादा कैसन बाइसन में हरारू के ना लाज बाटे ना शरम बाटे खाए खाए खातिर आदमी मार करत तू ये दीदी जानत जी। नहीं खू बूढ़िए नु का तो कइले रहलिए हो। हाँ बुढ़िया वो मुर्गा खातिर। मुर्गा खातिर राम बाप हो बाप का दो बना रहुए मुर्गा आ निकार के पानी बुढ़िया लागल खाए आ पतोहिया कहता ऐसन की जूठ काठ हमनी के ना खाइम जा त निमने नु कहता ऐसन अरे बूढ़ पुरानिया भइलु तन जीभ बटोरला। जान तड़ू यही के चलते तो वो अपने बनावे बैठेली। हां निक बाबू जब बनावे ले नु तो अपने बैठ के मौगी बनावे ले। हां घर पे ढेर खा ले तब छोड़म तो केहू खाई। अरे बाप बाप काहे न दवाई ले तनी जी कारा और पी लाल चाय पीली। अरे 2-3 दिन से परेशान कइले बा हो सर्दी जान तू का भइले एक दिन सुबेरे मुंह धोलेनी। हां और खर सेवर हो गेल बाटे हमरा। खराई मार देले बा। खराई मार देले बा उहे दवाई खातनी बहिनी तबो नहीं के निक हो। रवरवा जे जान तनी कैसन आवत। बाप रे बाप बुढ़को कनी के त देख घर में से बहरी त निकलत नइखे एकदम में। हैं आज बना लेवस आज मुर्गो ना आइल बाटे यही के चलते हुआ से उठियन नहीं का हो कने आइले नहीं खे बन तो बाद में मेला खातो बा जननी नु खाए लगली ना में तो हेक्से चका जीव बा ए जवानी में का करत हो ने दीदी हमरा तो ये नहीं खे बुझात। ए कने जाना तड़ू हमरा तो बुझाता कि जवानी में छर देवाली फांगत होई बुढ़को कनी ठीक है नु जाओ जी के कह जादमी कहियन त बाउर हो जइहन आ पढ़े लगल तू तो लगल इंग्लिश झारे आ नतीउ हमरे देन हो के पढ़ावा तनी तहरा के ई कहा रे कौन जी आ ये एकदम अति क के लइका रखले बा एक कने में का करब तीरी बनी हन जो देखो तनी साइकिल ह त मोटरसाइकिल आ हो कने में जवन ट्राचुआ बिगड़ रहे ना उ बना देलस ठीक नु दिनो भर उही हे काम करता ही रहता नतिया। अरे बताई हम कहनी है बुढ़ी के काजी सब नया निक तरह लूर रहन सिखता नीनु आए हमने के सिखावत नु कि हमने कैसे करे के कहता कि हां हमार कहल नु करत रुजा हमारा कहला मेनू बाड़ू जा सिखावत जा हमारा के हम अच्छा तो एक कने में हमरा ई नहीं के बुझा जे तरकारिया भात बनेला तो ओहिए काहे रे चूहनिया जाली आ हे दा उहे नु मुर्गा मछली बनता गोर देबेली चूहानी हमने खुशन बनावता हम बनाई में अपन खाइबे ना तो कहनी कि काहे जन हमने के सफर तो तन बनात जत तन खाई तो कहते कि काहे के खाई हमरा उ सब ना निक लागेला हमरा जवन मन भाई तन लाए में तन बनाए में एक कने में हमरा ना सगरो जहां जाते ना सब कोई कहते का हो कने में अभी तक तार सास ना सुधरली का हम तो कहम कि अलगा बिलगा हो जा त ठीके सब लोगवा कहता टे एक कने में कि अलगा बिलगा हो जते जना तौने ठीक रही ते तो बूहे समझ जा चाहत ना बूहे चाहत जब कोनो चारा बात चल नहीं खे जब इतना मन बा कने खाए से पेट नहीं खेबा त अपन अलगे बनाई अपन अलगे खाई काहे के झूठे के नाम बदनाम का कर रखले बानी कि ना एक में बानी या पतोहन के बात सुनने बतोहन के कहला पर चली ना का करबू हो एकदम माथा खराब क के बुको कनी रखले हिया रौरे डाटी हमरा बस के बात नहीं खे रौरे कहीं रौआ खेन बतिया र मनी हन हमार का घंटा मनी हन हैं हां तर माई मारे के फुसुर फुसुर कइले बानी जत का भइल रार माई मुर्गा बनावतड़ी अब बना के चाभत उ चूल्हा का में दी दीदी जी ओला के चाट लेस जाई और फालतू बोले ले के दम ए बाबा जी जाई रार माई चाटत त रवा चटली चलो चलो खा लो तू खा लो चलो काहे खाती गिरा जुठा आदमी खा जाता ना आए कही ना 2-2 किलो नाम के आवता काम के नहीं खे आवत इहो जान ले हमरा उरा मैं तो खाही खातिर बनल बा बोल रार मैया के सब कोई जुठ का खई हन झूठ कहा था के मैंने झूठ काहे बनावत वो जिगवे उहे से चाटत त का हो जुठ ना होल त का हो गई हां सीखले होई केकर जामल हनी में बात चिखिना ना एक नेवा केकर जामल हवन अपना माई के न पटीशन लेहन बेटौआ माई के सही बात सिखा दे तो मैं पटीशन लेता नहीं हां नहीं पटीशन नहीं खिरवा लेते जी बोली का बोली हो हाँ। तो साफ एकदम गंगा लंगाते बोलो चुपचाप रही गंगा जाके अपन माई के प्रश्न समझाई बाद में गंगा लांग हो है सुन अभी रवा नहीं के बुझात ठीक ना आज त काल पर वो के पता चले लागी खाती मैंने खाना सुन काहे जी जया मुर्गा मछली बनत त आदमी भर पेट खाते नहीं के कहियो जरूरत तक नहीं खे जर जाता टे माई से हम कहता नहीं जाई माई अपने से माई से कही जाई कहम के काहे से करता रे काहे झूठ करता रे हाड़ी तसली हो जा है गाना सुनू है का है का सही हमारा ऑपरेटर हो आ राती में बढ़ावे टेम्परेचर हो
हे भगवान ये देखो वो कहाँ कहाँ से सब सीख के चल आई ना अरे जी और दिया कौका कैमरा खींचला का ना हो संजैया और उहे गावत रहो कहता कि ये सुनो ये अपने भौजाई के है ना चुपचाप रही ठीक नु ऐसी पारा गरम बाटे आवत नहीं एथी गाना सुनावे अपना माई के जाके समझाई ना जौन हमरा भी गाना गा के बैठल रहनी जिगवा त भागी अल्लाह गोड़िया हो बक। ए भौजी बनाई हो दादा कितना भूख लागल बउए हाथ 2 पीस खले बनी ओकरा से का होखे वाला बउए त बन जाए तो जल्दी से नु भात आ लेके आ 4 गो पीस आ इतना चटक से बेजबते बैठ के खाइम नु फिर से बात का कहत ये आई लिए भाषण दे के गइल हिया भाषण एकन के भाषण हम डेरा तनी ना हो सब पातर का हो गल ढेर नतिया पनिया डाल दनी बुझा तो बा का करबू ढेर खाना बना के आदमी छोड़ दी न तेही तरी होई रोज बनावत रही त तनी अंदाजो मिलेला ढेर ढेर दिन पे बनेबू तो कैसे होई अचियो लहक रे जल्दी जल्दी लहकू जल्दी खौलो होने त हम खाई जातने धनिया खौल जाई नु त काट के डाल दे हम बुझा गइल पैसो नहीं थी भइल भाई का का कहता रे? ताको हमारा बढ़िया से ताको तकले नहीं खू हमारा भी राइट के ना बोला नहीं बुझाइल ना का कारा धर धइले बड़े का करा धरे दिल बनी का अब ओइ जे मुर्गा सुन में खात रही जे चगले अच्छे बनावता नी आ तन मुनी नीमक चीखे खातिर 2 गो पीसे निकाल के खा लेनी त बिन्हा गुला तार माई बिन देली तार के नहीं कि मैं तहार कहियो माने कहत त लगी बिन देली ये कर ना हम जानत नहीं कि मैं लहरा दिल तो तोहरो छन छन हट बरल बा अरे तो हम पूछते मन देवता तारा से को पूछते न बनी का पूछत अब हम मालिक हल हम तू हमर सास हई तू हमरा ले तारा ले कहियन जन हम करब आ उ हमरा ले जन कहियन तन करम ओहे लोग कहत त हम ठीक बा माई से पूछत माई त ऐसा करी काम ना का पूछब खैनी हां काट के खैनी चीखे के मन करला चिखनी चीखे से मतलब ओन कहत कि जूठा से खा ताड़ी ओहे से निकालत ताड़ी उहे निमन भइले बैसन उहे सफियाना भइल बैसन उ हमरा के सास उतरले भाई उ हमर सास बोलम जे हमरा के सिखैहन जैसे जैसे हम करब बुझा गइल का सुनी जी ए देवता देख ली अपना माई के काम देख ली हमरा से केहू ना सुधारी तू लोग करल लोग का करे के बा कहानी तरह कैसे कहत रही ना, तू कर। ना ऐसा होइए नहीं के सा कहते हमनिया के खराब कहत रही ये अपने सफाई देती है तू लोग अपने सफाई देता लोग हमारा के सुन लसन हम मीट मछली खइले बानी बुढ़ावा हमरा के जवानी में खियैले बा हम बुढ़ा गइल बानी हमरा जौन मन करे तौन खाई बा बनाई के बनावो काहे मत बनाओ अरे ठीक हो गइल सुन जाय जल्दी ई काहे कहत रहे कि जवानी में हमर मुर्गा खइले बानी बाबूजी रहन त पहिले तोरा के पप गाड़ी पे बैठा के लेके जात रहन बाजारे अब के बैठाई पप गाड़ी पर बताई का? पप गाड़ी देखत रह मुहा में होरी त दे गलती करी हां जी बुढ़ऊ कौन काम बन वहां कने के डाटे बोले के डाटा बोत होई नहीं क्यों वहां के आ गोली तार नहीं कि मैं आ गोली भाषण देबे हमर सास हई है ना कि मैं है हां जा लेके जा कोहबरवा में जा कोहबरवा में लेके जा तू पुरान के मैं हो हैं हां पुरन के मैं हलई तबे न बतिया ने कमानत बुझाइल कहां पे मैं के ये बोल के डाट से कर ये बाकी रह गइल बनो अब तू देख माई मारी काय करी माई ही मेहरो मारी तो देखा कैसे मारतिया देखा कैसे मारतिया तो लात मुका खा तू तो लात मुका खाए के आदत हो गइल बा हैं चलत ये चरकोनिया होय से बुझाते कारण कोई के बरावनी नहीं के ओहो जब भाई भतीजा आवे त कहतना दिल में एकदम सुकून मिलेला बुझाला ना कि बबुआ के अपने पास रखी आज हमार मतारी नहीं है तबे न हो घरवा जाला त सब चचन का बोल देवेली सदम झाम झाम कर देवेली स आज हमार माई बाप रहतन जब जिंदा त कितना अच्छा रही त हमार भाई आइल बा हुआ से दिल्ली रहेला दिल्ली से कितना दिन के बाद साल 2 साल के बाद आइल बटुए त फोन कइला से ए दीदी हमें आई अयो दादा कैसे हमार भाई कहता हो हमार भाई ना हमार करेजा का टुकड़ा हटे जब माई बाप मर गइल त खाली इहे नु नैहर के हमार आस बाटे हो हैं यही से बबुआ के हमार मुर्गा पसंद बटुए काजी देवर जी अरे बाप रे बाप कने के सूरज उगल बड़न की आज संजय बबुआ हमरा घरे दुआरे आइल बनी जी अरे आई नहीं घूमत देखनी की बड़ी गमकत रहल त कनी के चलो का बनाओ तड़ी भौजी का बात ये दादा रोवो गजबे एकदम बतियाई ना अजीब बबुआ जी हमरा ई ना बुझाला कि जब हम मुर्गा मछली बनाई ना तबे रोवा काहे पहुंच जाई ना तबे गमक मिला तबे ताई ना गमक मिले तो ना होती अरे वो कहाँ रही जी कि गमक सूंघ के चले नी हां जब मैच होता
न्यूजीलैंड आ बांग्लादेश उहे देखत रहनी है जे टीवी पर। अच्छा हाँ चली ठीक। बुझाइले त कने के चलत तनी भौजी ऐसे। आ जी बबुआ जी कहत ने खुशबू पूछी से कहीं शादी बियाह नहीं लागत। अरे अभी का अभी तो फेरा में सोचनी कि हम अपन बियाहवा क लिए करा बाद के नहीं। अच्छा मतलब ऐसा नु कहीं ऐसे कहीं कि पहले हम अपन बियाह कर लेम हनीमून मना लेम तब बहन के बियाह शादी करम। हमार बहन ना जी हमार तो बहन एगो हम ही बनी एगो हमार भाई टिकर रहा। मन हम खराब बनी का ऐसे कहलू। ए बबुआ जी हम तो कहम के अपन बुचियावा से ना हमार बबुआ के शादी करा दी। तू अपन भैया से कर लिया ना ओता तो। आओ त रोवा कैसे पता होल जी? जोन बहुत जना भीड़ से तू बोलले ओही भी हम कहानी है। अच्छा हमरा तो बुझाइल कि बबुआ के पापा खबर का दे देनी हरौरा के ऐसे कहनी त जानतनी क्यों हितराम के खातिर बा हम ही करी ना पता बानी त। हां आवत बबुआ केनो दौड़ दौड़ संजय जी भी रहन कि चलो जे तनी भेंट कर ली। जानतनी बबुआ जी अथी बबुआ आवत टुए दिल्ली से कहलस ना दीदी रे हम आवत नहीं अब घरे कैसे जाई चाची उनी लागेली जब बोले आ खाना पीना केहू ना देवेला तो हम ही कहने के ना बबुआ ये जिगबे चले आव काजी बबुआ जी अब मान ली केहू नहीं खे तो हम ही नु बानी सहारा शादी बियाह कर देम अपन बाल बच्चा होयन से अपन वही में बाज जइहन सा तो कहनी तो कहता कि ठीक बा दीदी हम मोह जिगबे आवतनी तो जानतनी बबुआ के पापा से मंगैनी हम मुर्गा 2 किलो। अच्छा आ उहे बनावतनी आ खियाइम पियाइम अपने भाई के। हम देखो गांव में केला त हमरा पता चल जाला नु कि मोटकी भौजी हमर बनावत होई दोसर के बनावत होई ना। है ना रोवे एकदम मतिए कइले रही ना मन हम मति कइले बानी। ए बाबू जी सुनी ना मोटरसाइकिलिया बाटे रा उरे हां बिया एती जाके तनी हिया चौरास्ता पर से तनी बबुआ के ना लिए के चला है रहल ओकरा में 7000 रुपया लगा के बनवइनी है। कहां भई रहे जी मोटरसाइकिलवा में? चलते ना रहली है ओकर मैं खोल के नया फिर टोटल सामान लागल तब एकरा बाद चलती है। हां ये दादा अजी बाबा जी रार मोटरसाइकिल रहे त कतना काम में आवेला कुछ काम कह देत रहुआ। हां नहीं जी जान तनी तनी चौरास्ता जाके तनी बबुआ के हमर तनी लिया लेम ठीक ना। चलो भौजी तब ठीक बा हम जा फोन आ सुनी याद पार के आज हम खाए खाती ठीक ना। ठीक बा हम आज कह देलु तो हम आज हां ठीक है बाटे त जाई फोन कर दो हम जात नहीं हम जाए आखिर बाजार जाए और भी आओ सुनी चल जाई। अच्छा ठीक है बाटे त जाई ठीक बा ठीक है बाटे इहू के बानी न देवर जी एकदम ये दादा कजन कैसे सुगंध लेके आ चल नु आई ना हमरा भीरा ये जिगवा ये भौजी का बनावत तड़ू हो ऐसन बनावे ले गम के ले रोड तक ले कैसु ना कैसु हाजिरे हो जालन बेटा हुआ जायदा बबुआ के जाता नहीं ठीक कर देवे फोन कर देवे कि जाता ना संजय बबुआ आप रे बतावा ना घरे में के सामान आदमी के यहाँ खनरा गइल बटे हई आंगना में सुखाइल जा निकाय आदमी छत पर डाल दी त घामे में सुखा के लगी दही आ दही मार नीम के पत्ता कइले में। अरे हमरा घर के आदमी के नु मन मोटा गइल बा की मन मोटा गइल बाटे खाए खाए के त टुए का जी का है बोली मंगा है भौजी के भाई आवत रह हाँ। आ गाय खाती बोलावले बड़ी अपना भैयावा के रोज इनकर भैयावा 30 दिन दौड़ते रहता। अरे बाप रे बाप मुर्गा अभी ले बनावा तारी मुर्गा बनता लो ये नु कहा था कि सीता के बियाह हो गई ला पूछे तड़ी कि सीता कहाँ के रहने वाली थी का नहीं थी हैं आ ये दादा ये बुची जी अब सब हमरा के बुझाइल पता नहीं कि घर के आदमी मुखिया मालिक बन जाता तो बुझाता कि दादागिरी करे लागता देख ला हैं? हमारा खातिर ना बना रहे मुर्गा मछरी उनकर भाई आवत तरन त उनकर भाई खातिर बनत टुए मुर्गा मछरी हैं। अच्छा बुची जी चली ढेर दूर दिल्ली नहीं खे जानी ये रहनिया रही नु तो आदमी लगा बिलगा हो जाई कुछ दिन में ना चली नहीं हो क्या ई बताए हमार बाबू आइलन कलकत्ता ले इतना दिन पर त ई बुढ़िया अच्छा ई एको बार ना कहली नु कि हां रे ज्यादा तोर बाबू तने कच मच कुछ बन जा का बोला तोर अपन भाई के दादा का बहन का में मार बड़ा निक लागेला अब आओ तो बरन त मुर्गा मछली बनाल जरूरी बा रोटी सब्जी बना द हां चाहे रोटी एक संगे पूरी छान द सब्जी पूरी क द तो कहते कि हां हमर भाई आवत टुए कोनो मजाक ह इतना दिन पता त मुर्गा मछली ना बने अगर मुर्गा मछली ना दिए त का दियाई
खाए के एगो चीज और माइयो नु दुमुही हनी जनी हम कुछ कह देम त रौरो दुख हती त लाग जाई कि महतरिया के हमरा कहती लेकिन रौरो लइका ना हनी रौरो समझदार है बुझात ए नहीं भौजी थे हमरा का के दुख तित लागी हमरा दुख तित ना लागे जन्नु कोनो चीज के नु बस वो ऐसन करत है बुझाता कि उनकरा नियन कोई के भाईये नहीं खे एगो तू बाड़ू आ कि तारा भाई है ना बाप वो कोनो काम पूछताछ के कहलू के एवं बिजही का मौकली ए दीदी जी हई का मौकली हई बना दी हो बना दे लेकिन कोई ले पूछता जाता कोई ले कुछ ना अच्छा चली ये रहन रही त आदमी ढेर अथी करताइनु अति करताइनु त मरद हो रहन के नहीं खे जन नीर और भाई और रहन के नहीं खन त हमू न रोवाब से रहती है घरवा में हम बिलाई भिगी बन के रहती हैं के कहे जाई ए भौजाई के कहे जाई अरे वा देखत रही मुर्गा बनल बा ना तू का उठा डाल बटुए छत पर डाला गुरई त मारे पता ही भर भर के ना जा गिरे के ता गिर के खाए लेके बटे ओदे लेके गाय गरु को डालो हम ना बोलम जी हम जायदी छोड़ दी हम छोड़ देता नहीं हम ही अकेले कतना करी कतना मरी बोली ना जी हां मु जाई में दादा हम सोचल नहीं कि ज्यादा मन आउं जाइल बा नहीं हरवा में जाइन तो जी निक से भ जाइए बोलियसन बतियसन करियसन धरियसन ए तब तक विपत पड़ल बा हमरा के देख के और मातारी को खुश नहीं की जी और आइला से दोसर माता त अच्छो अच्छो कर की बेटी आइल बिया बेटी आइल बिया बेटी आइल बिया जी हमारा आसारा ना रहे ना यार कि हम खाली अपन ल जाने है ना कि गोतिया दे ताना मार लगस कि देखा का नहीं हरवा के पूछो तो नहीं खस हां जी बटले बा खसन त के करे जी जीव भाखल के आदमी आओ जी अब हो और चूड़िया बड़ा निक लगाता कतना के ले बनी जी अरे ढेर महंगा न उहे के बाहर से लेके आई रही हमरा नहीं खे पात पूछनी त कहतन कि आम खा गुटली का गिरले बाड़ू हम लाके तरह के देते त खराब लाके देते नहीं कम दाम के लेके देम कनी ना जीरो त 2 रुपया के लाके देम त हमरा खातिर 2 लाख के बटुए हां त घर में बिरदंग हो जाई अपना माई ले अपना बड़की भौजी ले कह दी हां कह दी कि भाई अब बोलावले बाड़ी नु त भाई के इज्जत पानी अब की बार उतार देब हम बढ़िया ले जे हमारा भाई के इज्जत नहीं के करता हम दूसरा के भाई के काहे इज्जत करी हो ढेर दिन में समझदार बन के जियल अब समझदार ना बनम का ओकर भईवा आवा त कुछ लेके ना आईनी हां का लेके आई पुलाव लेके आई बोला ना ई कैसे बोला तनी कि पुलाव लेके आई ओकर तो रोज भाईये टपक रहेला आ तो जाए दिन कुछ पानी वानी पिए खातिर लिया देला बेचारा तो जो तू ले ले आ तोरा ढेर मोह बउए तो जो ले ले आ हमरा कौन जरूरत बउए जे ना के भाई तो वो पियाई नो निमक ले पानी पियाओ रोज रोज आवत रही तुमका खातिर डलमोटे बिस्कुट आखिर मोहन आवत रही अतना नहीं क्या हमरा फर फरत मने जरूरी नहीं कि तन से लिया आइए देम त का हो जी बताई तो ई कौन मतलब बटे और हित न त आवे त बढ़िया बाटे आ दूसरा कोई के आओ तो हित न त नहीं ना बुझाइल एक दिन खातिर आई 2 दिन खातिर आई के जा 18 नत लगाई आ 10 दिन आ 15 दिन आई के रहत हुए अभी कितना दिन गइला ओकर भाई के भइला आ फिर आवत हुए बेचारा अपने टूअर बाटे आई ना माई बाबू बाटे अच्छा तो यही खातिर आवत तेजो के माई बाबू के चबाई खातिर हमरो के का चबाई भाई दिया बस चुप रही खाली बोल रही खुश रह तब खुश रह बाबू खुश रह आओ बैठो हेजा का बैठत जा अपना दीदिया भी जा मेहरिया भी हेजा का बैठत रा गजब यहाँ के तन के ओठ पर लस्सी ना रहेला कौन ची के लस्सी तन के उसमें ओठ में लस्सी ना रहेला मेहरे नहीं आ तो घुरियाई लावत रहला न बुझाले जे इनकर गांव बुए जे कमा के धइल बन इनकर बाबू ई आ इनकर माई चिलरिया पे जन गोली जा काहे मम्मी जी काहे से बोलत तनी कैसे बोलत तनी हमरा के मम्मी जी मत कह हमर बेटा बाबा मम्मी जी कहल तहारा ले मम्मी जी जुड़ेलन टू अट्टा पर ले ज्यादा बाबू तारो का मम्मी जी नहीं कहत बुझाई नो जा चलो मत देखा तो ऐसा पालावा ना मारब सट्टा के तो के कबर जे छाप पे रे जाय दे मत बुझा गोल सट्टा रही बता गटिन हइन का इनका से लागत रे ए जबान से मार के बोला बुझा गोल ढेर मोह भइल बेबे बंद करम नो जहां ताला में चाबी तू हो जाई कुल जानी के थर्ड फड़ाई निकल जाई हां सब करा के बंद कर ले अपने बटोर के खाई ये तो चाहते बनी आई गलगलाई बू कहा गलगलाई दे ध देम नरेटा में बांस हुल देम का भइल आइल बो करे तो रोज बाप के बोला बोला के भाई के खियाते जे धन ध भइल बा समय के नो हैं चुप रह बबुआ अच्छा इहे मम्मी जी रवा बताई कि रार बेटिया घरे कोई रवा से मर जाइम जा त के पूछी रवे कही मोरे तोर बाप भाई तोर बाबू माई मारी बेचारी के अब तो मारी बाबू माई मर गइल बा न एगो इहे बड़ा नो आखी के लकड़ी हो जइया लगल है जे जैसन कर्म करी वैसन पाई बुझा गुल ना हमरा से ढेर न बोल अरे राम अरे इनका घमंड हो गइल बा बुझाइल हां एक दीदी जी घमंड होइए न गइल बाटे हां हो गइल बा अच्छा ये दीदी जी रवे बताई कि हमर भईवा के बाटे आगे पीछे आ
ज्यादा हमनी के नहीं जानू कुछ बोलत हम नहीं खिनु बोलत। देखी दीदी जी रउआ कुछ नहीं बोला ठीक ना, बूची जी मम्मी जी आ उ छोटा की कितना बोलत ऐसा। अरे बोले दे, बोलला से का हो जरा बबुआ तू रो मत। चुप रह पागल हड़ा हो। आ बाप माई मर गलन त का तार बहिन जिंदा ही है, तार बहिन नहीं भाई हनी जा हमनी के हमू बानी ठीक ना। जब माई रही तू ऐसे ना बोली हेलो चुप रह ठीक ना, रोवा गावा मत। हम जाओ तनी पेट पोसे खाती हमरा बहिन में तबे हम जाना तनी केहू आवेला बहिन घरे जिंदगी निभावे खातिर। बिल खतटे वो बता रही है तो रे भोसड़ी कहती है कि तू मेरा टपरा कहती है हमरा के। अरे गाड़ी ना देवे खरीद का करी गाड़ी ना द बबुआ, गाड़ी ना दे अब तू सियान हो गेल बच्चा बुद्धि अभी तक ले कर ले। ये दीदी हम का गई एकदम दादा का कर दीदी हम गोल लगनी है बढ़िया से कहता नहीं मम्मी जी तो वो का मेरा टपरा गोल लगनी ओइसे ना करे के चाहिए। कितने बता बहिन के सास है बबुआ। अच्छा ई बताव तू गरियई बगर सुन लिहन तो झगड़ा करी तो हमरा से न करिहन हैं तोरा अच्छा लागी तब एगो बेटियों